जय भीम, नमस्कार, जोहार, गोग लगी मोय चांदनी लोहारा गोगे मन के स्वागत करो तो हमर नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज गोगे मन के फिर से परिचय कराए जाती एक साहित्यकार से जेकर नाम है के सत्या बराई, जे पश्चिम बंगाल का दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट का सिलीगुड़ी का रहे वाला है के। आऊ कुछ कविता सुनीला उनकर ही जुबानी। जोहार, मैं सत्य बड़ाइक, खरसंग ब्लॉक कर गाड़ी धुरा से। सादरी कर महत्व के वर्णन करके मैं सत्य बड़ाइक रौरे मन कर समक्ष में एक कविता लेके आहूँ और वो कविता का शीर्षक है के सादरी कर पुकार। हमर सादरी, हमर माटी कर गंध, इकरे में बसल आहे आपन संबंध। हमर सादरी, हमर माटी कर गंध, इकरे में बसल आहे आपन आपन संबंध। अलग संगठन, अलग झंडा, काले बाटल आहे संगठन संगठन कर एजेंडा। संपर्क भाषा है के सबके जोड़े वाला, संपर्क भाषा है के सबके जोड़े वाला, फिर काले आपन आपन काले मन में जाला। सरकार कहथे सादरी में पठन पाठन होवी, सरकार कहथे सादरी में पठन पाठन होवी, हमर मन में भरोसा फिर काले कम होवी। एके संगे चलब तो भाषा कर मिली मान, एके सुर में बोलब तो सरकार देवी ध्यान। एके संगे चलब तो भाषा कर मिली मान, एके सुर में बोलब तो सरकार देवी ध्यान। छोड़ देऊ आपसी बैर भाव, छोड़ देऊ आपसी बैर भाव, सादरी कर खातिर एक हो जाओ। हमर सादरी कर सपना, सब स्कूल में सादरी पढ़ल जाई। हमर सादरी कर सपना, सब स्कूल में सादरी पढ़ल जाई। हमर बैठकी, हमर गीत, हमर बैठकी, हमर गीत, सभे जगह बजाल जाई। आऊ हाथ में हाथ मिलाप, सादरी कर मान बढ़ाप। आऊ हाथ में हाथ मिलाप, सादरी कर मान बढ़ाप। आपन भाषा, आपन शान, संग चलब तो होबी कल्याण। कतई दिन नेता भाव में रहब, कतई दिन नेता भाव में रहब, कतई दिन अपने के बड़का कहब, कतई दिन अपने के बड़का कहब। सादरी भाषी कर क्षेत्र बड़का आहे, सादरी भाषी कर क्षेत्र बड़का आहे, ई बात के कहिया बुझब? सादरी कर आंदोलन के बैनर में संकुचित ना करू, सादरी ले प्रयास के भैर उपलब्धि कर नाम ना देऊ। मंजिल एखन दूर आहे, मंजिल एखन दूर आहे, लक्ष्य ऊपरे से निशाना ना चुकोक। मंजिल एखन दूर आहे, लक्ष्य ऊपरे से निशाना ना चुकोक। देखू सादरी भाषी कर कलह में, देखू सादरी भाषी कर कलह में, सादरी अभाषी मने ना हासोक। कविता कर शीर्षक आहे बिरह नया कन्या कर। रौरे मन जानीला ये सब चाय बागान मन में का स्थिति है हमनी मन कर, खास करके हमने मन कर डुअर्स तराई में। तो हमरे कर चाह बगान मन में हाजिरी कमती होवे कर चलते बहुत दादा मने दोसर राइज मन में जाए के कमात हैं। बहुत दादा मन तो शादी करके भौजी मन के छोड़ के चल जाए ना। इसन स्थिति में नया भौजी मन कर कैसन हाल होवेला, से कि मैं सत्य बड़ाइक अपन कविता में चित्रण कर हूँ, लेउ सुनू। शीर्षक है कि मोर कविता कर बिरह नया कन्या कर। चाह बगान कर पगडंडी मन में ओस कर बूंद जैसन चमकोना मोए। चाह बगान कर पगडंडी मन में ओस कर बूंद जैसन चमकोना मोए। नया कन्या मोए तोर काले छोड़ गेले तोय। हरियर पतई तो तोरो ना मोए, पर मन आहे सुखल तोर बिना कैसन लागेला, केखो का नियर बताबू मोय। पतई ऊपरे पड़ेला जब रौद, आवेला तोर याद, मोर आँख भींज जाएला। पतई ऊपरे पड़ेला जब रौद, आवेला तोर याद, मोर आँख भींज जाएला। संग मन कर माझे भी तोर बिना, संग मन कर माझे भी तोर बिना, बगान सुना सुना लाग जाएला। संग मने हंसैना, दादा के फोन करले कहेना। संग मने हंसैना, दादा के फोन करले कहेना। जानो ना तो काम में रहिसला, जानो ना तो काम में रहिसला, फोन के बंद राखिसला। तोर किन देवल चूरी, तोर किन देवल साड़ी, पिंध के देखाबो, सोच होवेला मोर मन भारी। तोर किन देवल चूरी, तोर किन देवल साड़ी, पिंध के जे देखाबो। सोइच होवेला मोर मन भारी, नी गेलो रथ मेला, नी जाबू दसरा मेला, नी गेलो रथ मेला, नी जाबू दसरा मेला, बस तोय आय जा, तोर बिना मर रोज आँख भिंजेला। रात उठो ना, उठ बैठो ना, भिंजल आँख के पोछाए के मोबाइल में तोर फोटो देखो ना। का कहले तोय, नया साल में आबे? दशहरा दिवाली में वीडियो कॉल भर करबे? सुननी रे, चल आओ तोय घर, छोड़ बगरा कमाए कर झमेला। दुयो करब बगान काम, गरीबे रहब, नी करब अमीरी ताम झाम। रात जाइग जाइग होवेला मोर हाल बेहाल, रात जाइग जाइग होवेला मोर हाल बेहाल, तोर स्पर्श पावे ले तड़पेला मोर दिल, और तोय कही सबर कर, नी आबू घर ई साल। आयो कहेला बोहरिया, काम में मन लगाओ, आयो कहेला बोहरिया, काम में मन लगाओ, तियन में नोन कमती लगाओ। पर कैसन बताबू, तोर याद में मातल मोय, कई दिन से ठीक से नी निंदाल मोय। साइस कर ताना सुइन नहियर में लगाओ ना फोन, साइस कर ताना सुइन नहियर में लगाओ ना फोन, आयो कहेला जवाब ना देबे, साइस से कोनो झगड़ा ना करबे। बिहाने जब जाओ ना बगान, हर चाह कर पतई में तोर चेहरा दिसेला, बिहाने जब जाओ ना बगान, हर चाह पतई में तोर चेहरा दिसेला। बरखा में भींजल पतई के जब तोरो ना, तोर हाथ कर छुअन के महसूस करो ना। चाह पतई तोड़ते तोड़ते तोर घर घुर आवे कर सपना देखते, चाह पतई तोड़ते तोड़ते तोर घर घुर आवे कर सपना देखते, बिहान से सांझ हो जाएला, कैसन तेकर सांझ से रात हो जाएला। ओ मोर पिया, डुअर्स कर ई चाह बगान में, ओ मोर पिया, डुअर्स कर ई चाह बगान में तोर याद मने आहे, तोर कनिया कर आँख में बिरह कर लोर आहे, पर उम्मीद भी आहे, पर उम्मीद भी आहे कि एक दिन चाह फूल कर गंध संगे तोय घर आए पुगबे, मोर सुना अंगना के फिर से महकाए देबे। वर्तमान में आदिवासी समाज विभिन्न समस्या मन से जुड़त है। रौर मन जानीला, देश कर मूल निवासी होवे कर बावजूद अपन अस्तित्व के बचाए के लिए देश भर में संघर्षरत आहे आदिवासी समुदाय। इसन स्थिति में आदिवासी युवा मन कर भूमिका ऊपरे एगो कविता लिखो मैं सत्य बड़ाई ले सुन। शीर्षक है कि कविता कर "आदिवासी युवा है को मैं"। जंगल कर किनारे धरती कर छाई में, जंगल कर किनारे धरती कर छाई में, हमरे आदिवासी युवा आपन हक कर मांग में। धरती आयो कर कोरा में हमरे सपना सजाए ही, धरती आयो कर कोरा में हमरे सपना सजाए ही, पसीना कर हर बूंद में हमरे संघर्ष के देखी। हमर हक, हमर पहचान, हमर भाषा, हमर जान, हमर हक, हमर पहचान, हमर भाषा, हमर जान, हमर गीत मन में बसल आहे हमर संस्कृति कर शान। शिक्षा, अधिकार, रोजगार, हमर मोर्चा ऊपरे हैक सवाल, शिक्षा, अधिकार, रोजगार, हमर हर मोर्चा ऊपरे हैक सवाल। हमरे भी चाहिला इज्जत, हमरे भी चाहिला इज्जत, हमरे कर जीवन में भी होवक इज्जत। ना लूटा हमरे कर जंगल, ना हड़पा हमरे कर जमीन, ना हड़पा हमरे कर जंगल, ना हड़पा हमरे कर जमीन। हमरे भी इंसान हकी, हमरे कर भी आहे बहुते अरमान बाकी। आदिवासी युवा जाइग हैं अब, आदिवासी युवा जाइग हैं अब आपन हक कर लागिन, न्याय, सम्मान और अधिकार अब करत हैं मांग हर जगह, हर दिन। हमर आवाज सुना, हमरे कर दुख के जाना, हमर आवाज सुना, हमरे कर दुख के जाना। आदिवासी युवा है को मोय, प्रकृति कर रक्षा है को मैं। डुअर्स कर चाह बगानिया मन कर जीवन में ही एक ठो कविता लिखो और कविता कर शीर्षक है के "चाह मजदूर कर बेटा"। हमरे कर डुअर्स तराई में चाह बगानिया मन कर जीवन बहुत कठोर है, मगर चाह मजदूर मने त्याग और तपस्या से खाए नी खाए के अपन बेटा बेटी के पढ़ाए ना। मगर वर्तमान में स्कूलिया बेटा बेटी मने ठीक से नी पढ़े ना और आवारा गर्दी करे ना, जेकर परिणाम उमन के आगे चल के भी भोगते पड़ेला। मोय सत्य बड़ाई यह स्थिति के चित्रण करके एगो कविता लिखो। कविता कर शीर्षक है कि "चाह मजदूर कर बेटा"। ले सुनो। चाह बगान कर पगडंडी, माए बाप कर टूटल चप्पल। चाह बगान कर पगडंडी, माए बाप कर टूटल चप्पल। सपना कर गांठ बांधी जवान बेटा स्कूल चललक। सपना कर गांठ बांधी जवान बेटा स्कूल चललक। कक्षा में किताब खोलेला, मगर मन बाहरे उड़ेला। संग मन संगे आवारा गर्दी, छोड़ी मन कर मुस्कान कर जादू कर होलक आदि। निशा कर लत में डूबलक, समय उकर इसने ही बीतलक। निशा कर लत में डूबलक, समय उकर इसने ही बीतलक। परीक्षा कर समय आलक, अंक कमती, उम्मीद भी कम होलक। फेल होए के घर जब आवेला, फेल होए के जब घर आवेला, माए बाप कर आँख में पानी देखेला। चाह बगान कर पतई संग बगानिया जिंदगी कर मनमानी के समझेला। जल्दी जल्दी शादी तेकर छुआ, जल्दी शादी तेकर छुआ, खर्चा बढ़ेला, दिल कांदेला। जल्दी शादी तेकर छुआ, खर्चा बढ़ेला, तेकर कांदेला। दोसर राइज मजदूरी करे, दोसर राइज मजदूरी करे, चल जाएला घर छोड़ परदेश एकला। मुखिया बिन घर सुना तेकर, मुखिया बिन घर सुना। छुआ कर पढ़ाई खराब, जनी माय कर झगड़ा शुरू। छुआ कर पढ़ाई खराब, जनी माय कर झगड़ा शुरू। बगरा पैसा कमाए, टूटलक सपना। घुर आलक जब हाल संभराए, बेचारा फिर नी गेलक परदेश। घुर आलक जब हाल संभराए, बेचारा फिर नी गेलक परदेश। कमती हाजिरी ओहे बगान, कमती हाजिरी ओहे बगान। होलक शुरू फिर हाड़ी, फिर चुलई पिएक। छुआ भी दोहरालक ओहे पुरना सिलसिला, छुआ भी दोहरालक ओहे पुरना सिलसिला। आँख कर लोर और संघर्ष मजदूर कर विरासत बन गेलक। आसरा कर इज्जत कहों कोई हर टूटाए देबै ई सिलसिला। आसरा कर इज्जत कहों कोई हर टूटाए देबै ई सिलसिला। शिक्षा कर रोशनी से मजदूर कर बेटा भी कलम से किस्मत कर खोल देवी ताला। समय कर परवाह करी नी देवी माय बाप के धोखा। समय कर परवाह करी नी देवी माय बाप के धोखा। पढ़ी मन लगाए, धरी सही डहर, संग यार कर चक्कर में नी बनी बेकार। उत्तर बंगाल कर चाह मजदूर कर अवस्था के रेखांकित करके मैं सत्य बड़ाई की कविता लिखूं और कविता कर शीर्षक है के उत्तर बंगाल कर चाह मजदूर। चाह कर पतई में बैस है हमर सांझ, हमर बिहान। चाह कर पतई में बैस है हमर सांझ, हमर बिहान। माटी कर गंध में लेपटल हमर मेहनत, हमर नाम। 250 रुपया कर दिहाड़ी में, 250 रुपया कर दिहाड़ी में महंगाई से हर रोज जंग। चूल्हा ठंडा, सपना सुना, आँख में दिसेला भविष्य बेरंग। चूल्हा ठंडा, सपना सुना, आँख में दिसेला भविष्य बेरंग। बगान जब बंद हो जाएला, घर आंगना में छाए जाएला सन्नाटा। बगान जब बंद हो जाएला, घर आंगना में छाए जाएला सन्नाटा। रोटी कर आसरा में टूट जाएला माए बाप छुआ मन कर हर नाता। नेता मने आवे ना, वादा करे ना, चुनाव में उजर रंग दिखाए ना। नेता मने आवे ना, वादा करे ना, चुनाव में उजर रंग दिखाए ना, पर रोजगार का डहर नहीं दिखाए ना, पर रोजगार का डहर नहीं दिखाए ना। बस भाषण से हमर दिल बहलाए ना। हमर जमीन हमर हक, हमर जमीन हमर हक, फिर भी हमरे के दूर रखे ना अपन अधिकार से। सरकार व्यवस्था कर आहें सभे बेबस। सरकार व्यवस्था का आहें सभे बेबस। हमर दुख से के चिंता आहे, हमर दुख से के चिंता आहे जे। कब तक दुख सहब हमरे, कब तक दुख सहब हमरे, कब तक रही ई कसमकस। फिर भी सूरज उगेला हर दिन, हमरे भी पतई तोरीला। फिर भी सूरज उगेला हर दिन, हमरे भी पतई तोरीला। आसरा कर दिया लिंझेक नी देवप, आसरा कर दिया लिंझेक नी देवप, अपन हक ले आवाज उठाते रहब। हमरे हकी चाय बगान का श्रमिक, हमर मेहनत से ही आहे स्वाद। हमरे हकी चाय बगान का श्रमिक, हमर मेहनत से ही आहे स्वाद। इंसाफ मिलोग, हक मिलोग, एहे आहे हमर इरादा, एहे आहे फरियाद। हमेशा नियर वर्तमान कर सोशल मीडिया कर युग में भी युवा मन कर ऊपरे प्रेम कर बहुत प्रभाव पड़ेला। बहुत कोई अपन प्रेम कर अभिव्यक्ति विभिन्न माध्यम से करे ना, मगर कोई कोई ऐसा बेचारा प्रेमी मन भी आहे जे मने सोशल मीडिया में फोटो देख के भैर आह भरते रहे ना, आपन प्रेम कर प्रस्ताव देवे नहीं सके ना। इसने बेचारा प्रेमी मन कर अवस्था के रेखांकित कर के मैं सत्य बड़ाइक एगो कविता लिखो, सुनो। कविता मोर अनकहल चाहत। देख रहो तोके भीड़ में एक रोज, देख रहो तोके भीड़ में एक रोज, मन में होई जाहे से दिन से शुरू तोरे लागिन एक खोज। अनजानी नियर रहले तोय, अनजानी नियर रहले तोय, मगर बैस गेले मोर दिल में हाय। देख तोर फेसबुक फोटो में हल्का मुस्कान, दिल मोर गिलक हेराय। अनजानी नियर रहले तोय, मगर बैस गेले मोर दिल में हाय। देख तोर फेसबुक फोटो में हल्का मुस्कान, दिल मोर गेलक हेराय। फेसबुक में घड़ी घड़ी तोर प्रोफाइल देखो ना, कई बेर तोके फ्रेंड रिक्वेस्ट भी भेजे चाहो ना। फेसबुक में घड़ी घड़ी तोर प्रोफाइल देखो ना, कई बेर तोके फ्रेंड रिक्वेस्ट भी भेजे चाहो ना, पर डरायला ई दिल कहीं तो रिजेक्ट ना कर देबे, पर डरायला ई दिल कहीं तो रिजेक्ट ना कर देबे। मोर दोस्ती कर पैगाम के, तोर मर्यादा के कहीं ठेस पहुंचाए कर इल्जाम तो नहीं लगाए देबे। केहू हमदर्द नखें जे मोर बात तोर तक पहुंचाए देबे, कोई हमदर्द नखें जे मोर बात तोर तक पहुंचाए देबे। बस दुआ में तोर नाम हर रोज आए जाओ, ख्वाब में तोर साथ, प्रार्थना में तोर नाम, भगवान से बस यहे मोर पैगाम। अगर कभी तो समझ सकबे दिल कर जबान, अगर कभी तो समझ सकबे दिल कर जबान, तोर जाइन लेबे, तो जाइन लेबे तोर से ई हैक मोर दास्तान। इंतजार करबू, वक्त कर कोनो मोड़ में शायद मिल जाबे तोय, इंतजार करबू तोय, वक्त कर कोनो मोड़ में मिल जाबे तोय, मोर दुआ कर जोर में तो जाइन लेबे तोर से ही हैक मोर दास्तान। इंतजार करबू, वक्त कर कोनो मोड़ में शायद मिल जाबे तोय, मोर दुआ कर जोर में। मैं सोशल मीडिया में अपन लेख मन के बिना नाम से पोस्ट मन करते रहो ना। मैं वर्तमान स्थिति, खास करके डुआस तरे में आदिवासी समुदाय कर जो स्थिति है, आदिवासी संगठन, आदिवासी पॉलिटिक्स, ये सब विषय मन में लेख मन लिखो ना, लेकिन मैं अपन नाम नहीं देवो ना। लेकिन ये पहली बार मैं सादरी नागपुरी एक्सप्रेस कर माध्यम से अपन कविता मन अपन नाम दे के मैं लिख के आज मैं सुनात हूँ, तो मुझे बहुत ही अच्छा लागत है। तो मैं सादरी नागपुरी एक्सप्रेस के मैं मन से धन्यवाद देवत हूँ और ई चैनल कर माध्यम से मोके लागत है मोर जैसन और भी कवि लेखक मन आहेन जेमन भविष्य में आगे आवें और अपन मन कर अभिव्यक्ति के कविता और लेख कर माध्यम से सुनावें, ताकि हमरे मन का सादरी जगत और भी सुदृढ़ होई। काले कि हमनी मन कर सपना है कि सादरी भाषा में पढ़ाई लिखाई हो और सादरी भाषा का मान्यता मिलो और हमने मन कर सादरी भाषी मन कर विकास कर लागिन, सादरी भाषा मान्यता कर लागिन सादरी भाषा साहित्य अकादमी का गठन हो। तो मैं फिर से सादरी नागपुरी एक्सप्रेस के धन्यवाद देवत हो। जोहार, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सत्या बराई गोरे के हमरे कर एपिसोड में आवे के लिए और हमरे कर दर्शक मन के कविता सुनाए के लिए। धन्यवाद।